अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। कंचन इब्राहिमपुर म्यूजिक बाय रविंदर सिंह। छोरा आ जाइए समके दाबे दे बदुनु आमके रे छोरा आ जाइए समके समके दाबे दे बदुनु आमके काहेला कोहेले ते मलबारू नमके रे छोरा आ जाइए समके दाबे दे बदुनु आमके रे छोरा आ जाइए समके समके दाबे दे बदुनु आमके कंचन इब्राहिमपुर रे छोरा आ जाइए समके दाबे दे बदुनु आमके। माफी रिकॉर्डिंग स्टूडियो को साला चौक सीतामढ़ी। केहू दोसर के साथ न लई हे रे, 4 घंटा तू मन भर खई हे रे, केहू दोसर के साथ न लई हे रे, 4 घंटा तू मन भर खई हे रे। मजा ली है भरपूर नहीं रही है तू दूर, चढ़ल रही मोर जवानी तोर जवानी के सुरूर, आए हाय हमरा खातिर छोड़ दी है सबे काम के रे छोरा आ जाई है समके दाबे दे बदुनु आमके रे छोरा आ जाई है समके समके दाबे दे बदुनु आमके बुझले। कंचन इब्राहिमपुर रे छोरा आ जाई है समके दाबे दे बदुनु आमके। नहीं दुनिया जवाना से डर परे, जे कहबे ते यार हम कर परे, नहीं दुनिया जवाना से डर परे, जे कहबे ते यार हम कर परे। सुनो राजा भाई सनोज आ रविंदर भूषण, केहू करे नहीं सत सुनो डीजे कनचन, आए हाय पीके परदेसी छोड़ा दी है जमके रे छोरा आ जाई है समके दाबे दे बदुनु आमके रे छोरा आ जाई है समके दाबे दे बदुनु आमके आ जाई है। माफी रिकॉर्डिंग स्टूडियो को साला चौक सीतामढ़ी।